अस्सलाम वालेकुम दोस्तों। जीअं त काफ़ी ॾींहंनि खां सोशल मीडिया ते हली रहियो आहे फ़ोटो लैब जी नांग वारो फ़ोटू तयारु करणु। अॼु तव्हांखे मां सेखारींदुमि त कहिड़े तरीक़े सां हीउ तयारु थींदो फ़ोटू ऐं मां तव्हांखे ॾेखारींदुमि। ऐं पहिरियां तव्हांखे फ़ोटो ॾेखारियां त मां काफ़ी दोस्तनि जा फ़ोटो ठाहिया, नांग वांगुरु फ़ोटू काफ़ी दोस्तनि जा मां फ़ोटो ठाहिया ऐं मां तव्हांखे ॿुधायां थो। काफ़ी दोस्त चवनि पिया कहिड़ी तरीक़े सां ठाहींदो, अॼु मां वीडियो ठाहियां थो। ॾिसो दोस्तनि मां ठाहियो आहे ऐं अॼु तव्हांखे सेखारींदुमि त कहिड़े तरीक़े सां। पहिरियां तव्हां प्ले स्टोर में वेंदा, प्ले स्टोर में वञी तव्हांखे हिते लिखंदव फ़ोटो लैब PHTO फ़ोटो लैब। मथां तव्हां अची वेंदो फ़ोटो लैब, ठीकु आहे। हे फ़ोटो लैब पहिरियां खां मूं वटि इंस्टॉल थियल आहे, ठीकु आहे। हीअ हलंदासीं उन खे ओपन कंदासीं, ठीकु आहे। अपडेट या कीअं बि तव्हां वटि ओपन थी वेंदो। मूं वटि पहिरियां खां इंस्टॉल थियल आहे, हिते रखियलु हूंदो हुयो हीअ फ़ोटो। हिन खे क्लिक कंदासीं फ़ोटो लैब खे, ठीकु आहे। हीअ जेसि ताईं वेबसाइट खुलंदी, ठीकु आहे। हिन में तव्हांखे हिते तव्हांखे हर फ़ोटो ठाहिण जो तरीक़ो मिलंदो। तव्हां हिते हिन खे ओपन कंदो त हे अची वेंदा जेके तव्हांजी दिलि चवे तव्हां हिन तरीक़े सां तव्हां फ़ोटो ठाहे सघो था, ठीकु आहे। ऐं मूंखे काफ़ी जेके दोस्त असांखे जेके रिक्वेस्ट कनि पिया, सर असांखे नांग वारो फ़ोटो ठाहे सेखारियो, त हिते फ़ोटो अची वेंदो, ठीकु आहे। हिते आल ते अची वेंदो, त आल ते त सभु तव्हांजा अची वेंदा। कुझु तस्वीरूं न ईंदियूं, उनखे पोइ उन खां पोइ फेस हिते ईंदो, ठीकु आहे। इन खां पोइ जेकी बि तव्हां तस्वीर हिते करणु कंदो उनखे क्लिक कंदो। क्लिक करण खां पोइ हिकिड़ी मां तस्वीर खणां थो, ठीकु आहे। हीअ तस्वीर खणूं था, ठीकु आहे। हिनखे हेठि मथे करे सेटिंग करे पोइ हिनखे साए बटण वारे खे दॿायो, ठीकु आहे। हिन खां पोइ हे कुझु सेकंडनि में इश्तिहार ईंदा, हिनखे पोइ बैक करे छॾियो, ठीकु आहे। हे कुझु सेकंड लॻंदो, प्रोसेसिंग लिखे पियो थो, ठीकु आहे। उन खां प्रोसेसिंग करे डन कंदो, ऑलमोस्ट डन लिखिजी आहे, ठीकु आहे। उन खां पोइ तव्हांजो फ़ोटो हीअ तयारु थी वियो, ठीकु आहे। इन खां फ़ोटो तयारु करणु हाणे तव्हांखे सेव करिणो आहे। हिते वञी 3 डॉट आहिनि, हिते वञी तव्हां हिते सेव डिवाइस, ठीकु आहे। सेव डिवाइस खां पोइ, ठीकु आहे, हीअ तव्हांजो इश्तिहार ईंदो। हिनखे छॾे पोइ हेठां हूंदो डाउनलोड लिखियलु, ठीकु आहे। हुनखे डाउनलोड कीअं कंदो, हे मथां इश्तिहार अचनि, उन इश्तिहार खे कटे पोइ हिते तव्हां लिखी ईंदो सेव इमेज, ठीकु आहे। पोइ हाणे तव्हां हलंदो गैलरी में, ॾिसूं त गैलरी में सेव थियो आहे या न थियो। ॾिसो गैलरी में सेव थी वियो आहे। इन तरीक़े सां तव्हां फ़ोटो लैब ठाहे सघो था। अगरि तव्हांखे असांजी वीडियो पसंदि अचे त असांजे यूट्यूब चैनल खे सब्सक्राइब कंदा, महिरबानी।